हरये नमः गुरुवायूरप्प आचरणं नारायणाखिलगुरो भगवन्नमस्ते सर्वत्र गोविन्दनामसङ्कीर्तनं गोविन्दा गोविन्दा दशकं 8 प्रलयमुं सृष्टियुम् एवं धावत् प्राकृतप्रक्षयान्ते ब्राह्मे कल्पे ह्याति मे लब्धजन्मा ब्रह्मा भूयस्त्वत्तये वाप्यवेदान् सृष्टिं चक्रे पूर्वकल्पो भमानां सोऽयं चतुर्युगसहस्रमितान्यकानि धावन्मिदाशरजनिर्वघुषो निनाय नित्रात्यसौ द्वयि निलीय समं स्वसृष्टैर्नैमित्तिकप्रलयमागुरदोऽस्य रात्रिम् अस्मादृशां पुनरहर्मुखहृद्यदुल्यां सृष्टिं करोत्यनुदिनं स भवत्प्रसादात् प्राग्ब्रह्मकल्पजनुषां च परायुषां तु सुब्धप्रबोधनसमास्ति ददाभिसृष्टिः पञ्चाशदप्तमधुना स्वभयोर्तरूपम् एकं परातमधिवृद्ध्य हि वर्धदेसौ तत्रान्त्यरात्रिजनिताद्गतयामि भूमन् पश्चाथिनावतरणे च भवद्विलासान् दिनावसाने तसरोजयोनिः सुषुप्तिकामस्त्वयि सन्निलिल्ये जगन्ति च द्वज्जडरं समीयुस्ततेतमेकार्णवमास विश्वम् तवैव वेशे पनिराजशेषे जलैकशेषे भुवने स्मशेषे आनन्दसान्त्रानुभवस्वरूपः स्वयोगनिद्रा परिमुत्रिदात्मा कालाख्यशक्तिप्रलयावसाने प्रबोधयेद्यादिशताखिलाधौ त्वया प्रसुप्तं परिसुप्तशक्ति व्रजेन तत्राखिल जीवधाम्ना चतुर्युगानां च सहस्रमेवं त्वयि प्रसुप्ते पुनरद्वितीये कालाख्यशक्तिः प्रथमप्रबुद्धा प्रबोधय त्वं किल विश्वनाथ विभूत्य च त्वं जलगर्भशायिन् विलोक्य लोकानखिलान् प्रलीनान् देशेषु सूक्ष्मात्मतया निजान्तः स्थितेषु विश्वेषु तथा ददृष्टिं ततस्त्वदीयातयिनाभिरन्त्रा उदञ्चितं किञ्चिन् दिव्यपद्मं निलीननिःशेषपदार्थमाला संक्षेपरूपं मुकुलायमानं ततेततम्बोरुहकुट्मलं ते कलेबरातोयपदे प्ररूढं बहिर्निरीतं परितक्स्फुरद्भिः स्वधामभिध्वान्तमलं न्यकृन्दत् सम्बुल्लपत्रे नितरां विचित्रे तस्मिन् भवद्वीर्यधृते सरोजे सपद्मजन्मावितिराविरासी स्वयं प्रबुद्धा किल वेदराशिः अस्मिन् परात्मन्ननुपात्मकल्पे द्वमित्तमुक्तापितपद्मयोनिः अनन्तभूमाममरोकराशिं निरुन्ति वातालयवास विष्णो अस्मिन् परात्मन्ननुपात्मकल्पे द्वमित्तमुक्तापितपद्मयोनिः अनन्तभूमाममरोकराशिं निरुन्ति वातालयवास विष्णो अस्मिन् परात्मन्ननुपात्मकल्पे द्वमित्तमुक्तापितपद्मयोनिः अनन्तभूमाममरोकराशिं निरुन्ति वातालयवास विष्णो हरये नमः गुरुवायूरप्प आचरणं नारायणाखिलगुरो भगवन्नमस्ते सर्वत्र गोविन्दनामसङ्कीर्तनं गोविन्दा गोविन्दा।